ले, सिरसम तो बढ़िया खड़ी सै, अच्छे देखभाल करण लाग रह्या छोरा। राई तो देख बथुआ लेण थी, अर सै भी कोन्या इसमें तो, अर किमे था, वो नू लागे है, या आस पड़ोस की पाड़ पाड़ के लेगी। मेरा ही कोन्या। उफ। या छोरी कौण सै? ये पटरी पे चालण लाग री। हे, वा ट्रेन भी आण लाग री है। ए बेटा, कौण सै तू? ए बेटा, जाणा पड़ेगा। ए बेटा, हट जा ना, परे ना। हे भगवान, बेरा ना कौण सै या छोरी, सुणदी भी कोन्या। अड़ै भी के तावळ में निकळ्या जागा मेरे पे। ओहो, आराम आराम से करना पड़ेगा। ए छोरी, हट जा। और ये चंगी, नू कोन माने या। सुनो। थोड़ी हो रही है, क्या करे थी यो? ए, मर जांदी ना। तो मर जांदी तो ठीक होंदा ना, क्या खातर बचाई? मर जाण देती मन्ने भी, मैं भी सुख पांदी। बेटा, तू रो ना पहला तो, चुप हो। किस बात का दुख सै तन्ने, जो तू यो जन्म नू खत्म करण चाली है? तन्ने बेरा है, यो माणस जूणी के जूणी पूरी करा, जिब जाके मिले है। तो इसी जिंदगी मन्ने ना चाहिए, इसी जिंदगी तो अच्छा खत्म हो जा आदमी। हे मेरी बेटी, मेरे लाडो, इसी के बात होगी जो तू इस जिंदगी ते इतनी तावळी हार मानगी? के तन्ने बेरा है, जीवन तो अनमोल होवे सै, तू उसने खत्म करने चाल पड़ी। के करूं जी के, जिसका कोई आगे पीछे ना हो, घर परिवार ना हो, और जिसने मेरी जरूरत ए कोनी, तो के करूं जी के? किसी बात करण लाग री बेटा, माँ बाप, सासू ससुरा, तेरा घर आला कोई तो होगा ना। इसी के बात होगी, के नौबत आगी इसी जो तू यो कदम उठाण चाल पड़ी? चीज तो सारी है, सासू भी है, ससुरा भी है, देवर जेठ भी है और घर आला भी है, पर मेरा नाम का कोई कोना। तो कहणा के चाहवे, देख, साफ साफ बात बता मन्ने, मैं या बात सै। मेरा आदमी विदेश में जा रहा है और सासू ससुरे मन्ने दुखी राखे, चाहे मैं कितना ही काम कर लूं, मारे कूटे, जी करे जब घर तै काढ दे, जी करे जब कमरे में बंद कर दे, जी करे जब रोटी ना देते, हाथ पैर बांध के कूण में गेरी राखे। इसमें मेरी के गलती है? इससे अच्छा तो मैं मर जाऊं ना तो ठीक है, कम से कम उन्हें तो सुकून मिल जाएगा। चुप हो जा, रोण की कोई जरूरत ना है। देख, इतना दिन तो नू देख्या करदे भी यो काम नू होवे सै। अर एक बात बता, उनने के जमा भी दया धर्म कोन्या के, किमे उनके भीतर ने, उनके बेटी कोन्या, जो यो सलूक तेरे गेली करण लाग रहे हैं? सारी चीजें आंटी, सबने अपनी बेटी अच्छी लागे, बहू किसे ने अच्छी ना लागती, पर उनने नू कौन बतावे कि बहू भी किसे की बेटी है, उनने भी अधिकार होवे जीण का। माने ना, उस खातर तो सब किमे होवे है, पर निर्भाग सै वो जो घर की लक्ष्मी ने पहचान कोन्या सके ना। हर देख, इब तो तू मन्ने आंटी नहीं कहवेगी, शायद भगवान ने मेरे ताई जिब्बे छोरी कोन्या दी, मन्ने हमेशा एक बेटी की आस राखी है, हर शायद भगवान ने आज वा पूरी कर दी। तू मेरे गेली चाल, मैं तेरी माँ सूं, तन्ने तेरा भाई, तेरा बाबू, तेरी भाभी, पूरा परिवार मिलेगा, किसी चीज की कमी कोन्या बेटा। अर जे भगवान ने चाह्या तो तेरा घर आला भी मिल जाएगा, आ जाएगा वो भी। ना आंटी, मैं कित्ते कोन जाऊं। मैं नहीं चाहती कि मेरी वजह से कोई दूसरा परिवार भी दुखी होवे। अच्छी, बावली। पहले दुखी हूँ। एक बात बता बेटा मन्ने तू, कौन सी औलाद होवे है जो अपने माँ बाप ने खारी लाग्या करे? अर मैं अपनी बेटी बना के लेके जाऊं तन्ने। बस, बहुत सुन ली मन्ने तेरी। पहला तो नू बता, तेरा नाम के सै? सुनीता नाम है। देख सुनीता बेटा, इब तन्ने जो कहना था ना, वो कह दिया, और जो मन्ने कहना था, वो मन्ने तेरे ते बता दी। चुप चुपाली मेरे गेली घर ने चाल, आगे की बाद में देखांगे के करना है, के नहीं। बता, या चाली मरण है, और सुणदी और कोन्या किसे की। देख बेटा, चिंता करण की कोई जरूरत ना सै, घर ने ना अपना घर समझिए, ठीक है ना? और मैं तेरी माँ सूं, हाँ, चाल, सारयां ते मिलेगी ना। चाल, तन्ने बेरा सै, घर में तेरा भाई सै, तेरी भाभी है, तेरा बाबू सै, मैं ना अपनी बेटी की ढाल रखूंगी, किसी चीज की कमी ना होण दूं। और तू भी शर्माइए ना, किसी चीज की जरूरत हो तो मन्ने, तू गेल ने क्यों सरके है? आजा। हे भगवान, जिब देखे नी पौधा गेल पड़्या रह्या कर, क्यों काटण लाग रह्या इन्ने? बागवान की संभाल तो करनी पड़ेगी। या कौन सै? या, या अपनी बेटी सै। बेटी भागवान, कोई रिश्तेदारी में पहली देखेड़ी नै, या कित तै ले आई तू? स्याणा, अपणा खेत कानी जा रही थी मैं, अर देख्या ना परै नै, तो या पटड़ी पै नै मरण जा थी, अर मैं तो इसनै बचा के अर अपनी बेटी बना के घरां ले आई। अरे भागवान, तू बचा तो ले आई, जमानो कितनो खराब सै। सुवासण छोरी हूँ, तन्नै बेरो होगा, आज रिश्तेदार को बालक ल्यावां नै तो भी सौ सोचनी पड़ै बाने। अर तू कड़े आल बैठा ली, तू किस अनजान नै ले आई, बावली तो ना हो रही सै? देख स्याणा, अनजानियां पहलां थी, इब कोन्या। मैं इसनै अपनी बेटी बना के ले आई हूँ। इब चाहे तम ऊंचा कूदो चाहे नीचा, इस घर में रहवेगी अर मेरी बेटी बन के रहवेगी। अर तमनै यो फैसला मंजूर करना पड़ेगा। सौ बार सोच के ल्याया करें। मन्नै सोच ली बस, जो सिस्टम मन्नै सही लाग्या ना, वो ही करया है मन्नै। अर इसके आंसू मेरे तै देखे ना गए। माँ, फिर एक काम करना है, घर कै बाहर रैन बसेरा लिखवा दे, जिननै जगह ना होगी रहण की, वो सारे आ जाएंगे अपणे घर नै। मनीषा, तू तो बोले ही ना, ठीक सै। तन्नै इस घर में कोई कमी सै के? मेरी बेटी है या, मेरे बेटी थी कोन्या। भगवान नै मेरे तै ही मौका दिया है कि मैं इसे अपनी बेटी बना के अर वो लाड प्यार इस पर लुटाऊं, तो इस तै मैं क्यों चूक जाऊं? देख एक बार इसका मुंह, कितनी तो मांग भर रही है, हाथां में चूड़ी पहरी, के सुथरा सिंगार करी, आगे पीछे कोई ना था के इसके? बस चुप हो जा, तेरे तै बतानी सारी जरूरी कोन्या भी के सै अर के ना है। वक्त आण पे अपणा बेरा लाग जाएगा। अर तू इब किम्मे घणा ना बोले। तू नू देख ले कि अपणा बहू के ऊपर किसे और खातर चिल्लाण लाग रही तू। और कोन्या, इस घर की बेटी है या, समझ गई? 10 मिनट पहलां मिली है, वा बेटी बना ली। आज के टाइम पर जो कोख तै जामी होया करै ना, वा ही बेटी ना होया करै, तमनै ना बेरा हो तो। देख मनीषा, जरूरी कोन्या होता कि रिश्ता खून का ही होवै, या अपणे कोख तै जामेड़े वा ही औलाद होवै है। मन्नै कह दी ना, इब इस पर घणी नहीं बोलेगी। किसी बेटी, किसकी बेटी? इस घर में ब्याही आई नै मन्नै 5 साल हो गए, आज तक तन्नै मेरे तै तो बेटी मान्या कोनी। अर या बेरा नी कित की के कौन है या, इस तै तन्नै बड़ा बेटी मान लिया। अर एक बात और सुन ले माँ, जै काल नै ऊंच नीच होगी ना, तो फिर देख लिए, दुनिया में बदनामी होण देण बार ना लागेगी। बेटी, या तै लुगाई मेरी मानी सै के, या तो नाश कराण पर तुल रही सै। हाँ, कौन सा नाश करवा दिया? सूधी ढाल ढूंढ बसा दिया, जिब तमनै बात आवै। ए, तड़कै बदनामी होगी जिद रे, कड़े मुंह दिखाण जोगा कोनी रहांगा। बस, तड़के की तड़के देखांगे। इब रामायण बनाण की जरूरत ना है, जा कर ले अपणा काम। माँ, मेरी बात मान ले तू, इसे ऐसे आदमी घर में रखणे कोनी होया करै। शक्ल तो देख ले, 420 तो ऊं ही लागण लाग रही है मुंह तै। चुप हो जा। माँ, बस मेरे ऊपर है ना, तू अपना घर खराब ना करे। मन्नै मर जाण दे बस, मैं तेरे आगै हाथ जोड़ूं, मैं और किते चली जाऊंगी, पर मैं नहीं चाहती कि मेरी वजह तै थारे घर में भी फूट डले। ओहो, तन्नै तो टेसुए बहाणे भी आवैं हैं, पर ये तेरे आंसू है ना, मेरी माँ देखै है। म्हारै कोई फर्क ना पड़ता, चाहे रो रो आड़ै बावली हो जा, समझ गई? बेरा नी कित की आई गई की आ रही है, नू कोनी अपणा घर नै संभाल ले। जै इसी काम आली हो ना, तो माँ बाप, सासू सुसरे, बटेऊ और नी तो कोई तो मेर लेवै रे, कुणबा छोटा ना होया करै, वो तेरे लक्षण दिखे हैं। अर जै इसी भली होवै ना, तो आपका ढूंढ बसावै, नू कोनी के औरां के ढूंढां में बड़ती हांडै तू। मनीषा, बस बहुत होली है, इब मैं बैठी सूं ना, जीऊं सूं, जिब थारी चालै ना, जिब चला लियो, इब इस जबान नै डाट ले अर अपणा काम तै मतलब रख। या इसे घर में रहवेगी, तम चाहे जो मर्जी कह लियो, जो मर्जी बोलो। माँ, इसका पग फेर शुभ कोनी, नू देख लिया, आंदी आंदी घर नै कलह मचा दी। आज तै 5 साल हो गए मन्नै इस घर में आए, कदी ऊंची आवाज में सुनी ना थी किसी की बात। अर इसका आंदी आंदी, नू बताइए एक बार। वा कलह भी कौन करण लाग रहा है? या बोली भी सै, जितना कहूँ उतना काम कर लियो। तो घुन्नी है ना या। चल। बोल का जवाब दे तो बेरा नहीं पाटे किसी के है। ए बेटी मनीषा, रहण दे, इसकी चालैगी। जिस दिन क्यों चालैगी बाबू? कोई खटेपा होगा, उस दिन मैं पूछ लूंगा इसनै। के बात? घणी चौधरण बनण लाग गई तू। इबे सुन ना मैं, जो फैसला मैं लूंगी ना, वही काम होगा इस घर में। जाके अपना काम कर। बेटी, कर ले काम, अर मैं तो आप खेत में जाऊं सूं। या आपकी मनमानी चलावैगी, किसे की मानण की तो सै कोनी। ठीक सै, किमे गलत कोनी करया तो, मनमानी चलाई सै तो। बेटा, तू रोवे ना, देख, इन्हां आंसुआं नै पोंछ। बेटी सै ना मेरी, तो मेरा कहना मानेगी। ये भी आहिस्ता आहिस्ता सारे समझ जाएंगे। चल तू उड़ै बैठ गाम में, तेरे खातर चाय बना के ल्याऊंगी मैं। चल। भाई, कुआं तो आराम कर लेने दिया करो, 5-4 दिन की छुट्टी ले राखी सै, ले देते फोन खुलवाने लग जाओ तुम तो। कोई बात ना, आगे संभाल लूंगा मैं आप। और ठीक सै, मैं करूँ तेरे 2 मिनट में फोन। लागै तेरे कान जमा ए खराब होगे, बस स्टैंड पर चल जा अर कान ठीक करवा ले तेरे। के कहण लाग रही है? तेरा दिमाग सेंटर में तो नहीं सै ना? मेरा दिमाग तो कति सेंटर में है, मन्नै लागै थारा दिमाग सेंटर में कोनी। इन कानां नै साफ करवा ले किमे सुण जा तन्नै। अरे के हो गया? क्यों ताती तावली हो रही सुबह पहली? तलै इतना बड्डा घमासान माच रह्या, मैं बोल बोल के पागल होगी और तन्नै इतने सुनी नहीं मेरी बात एक भी। इन कानां में डूजे घाली बैठा था के तू? अरे तो इसी के रामायण छेड़ दी सुबह पहली। एक बात बता मन्नै, सुख शांति रहे घर में, आज इसी के पटमेली पड़गी। जै घर नै रह तो तन्नै बेरा पाटै नै के घर नै के चाल रहा है, कुण आवै है, कुण जावै है, कुण लाण लाग रहा है। तो एक काम करूं, नौकरी दे दे इस्तीफा अर घर नै बैठ जाऊं, सारा बेरा पाट जा, के चल रहा है, के नहीं। हाँ, तो बैठ जा नै, इसी नौकरी का करै भी के गा? नौकरी होंदे आसे तेरी घर में चालण नी लाग रही। तेरी माँ बेरा आज के कह, तेरी माँ नै, बेरा ना कौन किसकी अली गली का मैल उन्नै ठा के ल्याई घर नै। अब वो भी टींगरी, छोरा हो देख्या तो जा। ब्याही थी मण पक्का सिंदूर बर रही है, हाथां में चूड़ी पहर रही है। एक तो है ना, इस जबान नै राम दे ले। क्यों दे ले राम? तू मेरे सिर पै क्यूँ चढ़ण लाग रही है? इस घर में हक है मेरा, समझ गया? तो मेरा जी करेगा मैं वो काम करूंगी। मेरे तै बूझे बिना ही, बेरा नी कौन है वा, कित की है, कुछ नी बेरा उसका। नू कह मेरी तो बेटी सै या। इस घर में मन्नै आए 5 साल हो गए, आज तक मेरे तै तो बेटी शब्द कहे नहीं, और उस तै आंदी आंदी नू कह बेटी सै मेरी या। बोली, ये देख, जब भगवान नै कैंची दे दे ना माणसां नै, तो सारे भला लोगां की जबान काटै। क्यों ये थारी तर मैं मजाक का मूड में ना हूँ। अरे रुक जाएगी के? अक सुबह पहले ले आई प्रसाद है। हाँ, मैं तो प्रसाद लेने खातर बैठी हूँ। तेरा जी करे तू प्रसाद दे दे, और तेरी माँ का जी करे जिब वा बोल दे, ना सही है थारा। एक बात बताऊं, थमनै बिस्ता में चा मिल रही है, बणी बणाई रोटी मिलण लाग रही है, धोए धाए लत्ते मिले हैं, जिब थमनै बात आ रही है, जब दो दिन अपणा घर नै चल गई ना, आँख हरी हो जाएंगी थारी। पहली बात तो यार, मैं घर तै बाहर कोन्या जा रहा था, और मैं थारी सारी बात सुन ली, कौन सा कितना ऊंचा बोला था। एक बात बता, माँ नै किमे भला ए काम करया होगा, इस घर में छोरी की कमी थी, वा पूरी होगी। तेरै जक लाग रही सै के? तेरै नणद कोन्या थी, वा मिलगी तेरै। मन्नै ना चाहिए इसी नणद कोई। जब पेट तै जाम रही हो ना, तो मैं बेबे बोलूं, ठीक सै? अब महीना में तीन बार बुलाऊं कि बेबे कोई बात कोनी, आ जा। मेरे तै घणा मेर करूं मैं उसका, पर तू मेरी बात सुन ले। तन्नै तेरी माँ प्यारी लागै कि मैं प्यारी लागूंगा, कि वा छोरी प्यारी लागै, नू और बता दे आज। अरे ओ बावली लुगाई, पेट की जामेड़ी प्यारी ना होया करै, समझ गई? कड़ै दिमाग जा रहा तेरा? तू भी इस घर म्हारी सै, तेरी माँ नै राखी के, 18 साल पाल पोस के नै, अर दे दिया धर्म धक्का। मन्नै इब समझ में आ गई, तू भी तो तेरी माँ का चमचा ही है ना, तेरी माँ की बोली बोलेगा, मेरी क्यों सुनेगा तू? देख, इसमें चाहे माँ का चमचा को और चाहे बाबू का चमचा को, मन्नै ना सुन। तू रासिर की बात कह सकता होगा कम तै कम। मैं कर लूंगा माँ तै बात, तू जा, आगे नै हो ले, चाय की घूंट प्या दे। काढ दिए घर तै बाहर, मन्नै कोनी राखणी है। अरे चाय की घूंट प्यावै है कोन्या, 1 घंटा। छोरी तै बनवा ले, वाए बना के देगी तन्नै चा, तन्नै घणी मेर आ उसकी। मैं तो आपे बना के पी लूंगा। इतने भाषण सुनागी, चाय घूंट को ल्याई गई नै। बेरा कोन्या इसकी माँ नै के खा के जामी थी, अर मेरी माँ नै यो नया मुकदमा तैयार कर दिया। जाके बूझनी पड़ेगी, एक कलेश करने थोड़ी थी। कोई बात ना, करूंगा बात, चाय घूंट पी लूं एक बारी। अरे हाँ। देख बेटा, जो बात थी ना, मन्नै तेरे तै सारी बता दी। हाँ जे इसमें मन्नै किमे गलत करया हो, तू मन्नै कहणदार सै। हाँ देख, या मरै थी, कोई माणस के मरदा देख्या जा सै? माँ, एक बात बता, माँ का काळजा ऐसा होवै, चाहे अपना टाबर हो अर चाहे बिराणा टाबर हो, चोट लाग जाए ना, तो दर्द तो उसको भी हो सै। अर फेर ये तो मरण जाती, आंख्यां देखी तो माखी भी ना खाई जा, माणस मरदा कुकर देख्या जा। तन्नै काम करया ना, वो सही ए करया है, कोई बात ना, इनकै समझ में आ जाएगी, थोड़ी लेट आ जाएगी, इतनी बात सै बस। देख बेटा, मनीषा नै तो तू ही समझा सकै है, समझाइए उसनै। इस सुनीता तै किमे ना कहवै नै। उसकी भड़क ना लेवै, उसनै मैं आप समझा दूंगा। उस ढाल नहीं मानेगी तो दूसरी ढाल समझाऊंगा। ना बेटा, किमे देख हाथ उठाण की जरूरत ना सै उस पै, समझ जाएगी। वा भी बालक सै, देख कोई आवै है बेगाना घर में, तो समझूं हूँ मैं सारी बात, पर मैं नू भी कोन्या चाहती कि उसनै भी किमे तकलीफ हो। माँ, बालक वो होया करै जो 16 साल तै नीचे हो, समझ गई? 5 साल हो गए ना इस घर में। फिर बालक बेटा ना रह रही है। कोई ना, ब्याह दिए थे, 5 साल ब्याह नै होगे, इसका मतलब यो कोन्या भी इसनै सारी समझ आगी। कोई बात ना, समझ जाएगी आहिस्ता आहिस्ता या भी। प्यार तै समझाया करै, नू छो मारण तै सारे काम बिगड़्या करै। कोई बात ना, चिंता ना करै, माफ ना। काम तो तू सारा सुधार देगी, बिगड़न कोनी दे काम भी। अरे भगवान, तेरै शर्म तो जमा ए कोनी। के हो गया? तेरै कई चाय पी के लिकड़े तो भाई, हैं? अरे रोटी पहुंचाणी हो, खेत में जा रही उसकी, खोदी का लाग रही तो। बाबू, मेरी बात सुन, रोटी घली टिप्पन में तैयार धरी सै, लेके चल लिया था, बस मैं लिमा तो बताने लग गया था। मेरा जी कोनी करया ना। तेरी माँ की तो किसे टाइम बतलाण कोनी समझ भाई। बतलाण तेरी माँ कोनी पकड़ाया यार भाजी की भाई। तो मैं आने लग रहा था, बस बतलाण लग गया, हो गया ट्रे में। तमनै सारी बात का बेरा सै। वा सुनीता नै देखो, बेटी बना के ल्याई सूं। अर वा नू उदास उदास सी रहवै थी, तो मेरा जी कोनी करे उसने छोड़ के आने का। भागवान बेटी बना के तो ल्याई सै, काम तो सारा करणा पड़न सै, खेत भी संभालणो पड़ेगो। कोई बात कोन्या, दो चार दिन की बात सै, या इस घर में थोड़ा सा जी लाग जाएगा ना इसका। सारा लागा तो जल्दी लिकड़ जा उसको निनाण सी सिमड़ी को। अरे बे बाबू एकलो लागी रह भाई। तो ठेका ने दे दो, जो थारे ती नू कह रहा कि थारे पे काम तो बना कोनी। अरे। क्यों? मैं तो चले जाऊं ड्यूटी पे, थम एकले घड़ा घसी करे जाओ खेत में। अरे बेटा, ठेका ने दे देंगा, या मजदूरी तो बचेगी अपने, वो आप ही लोगां ने दे देंगा। तेरा बाबू कोनी सुना किसे की, इन्ने अपनी अपनी गाणी सै, दूसरा चाहे किमे कही जाओ, एक कान तै सुनेगा, दूसरा तै काढ देगा। माँ, और बात तो सारी ठीक सै, मन्ने नू बता, तू बेटी बना के ले तो आई, कोई नाम, कोई गाम, किमे तो पता बताया होगा इसने। अक अनाथ सै या, सासू ससुरे भी होंगे इसके। बेटा, चीज तो सारी ए सै, हर एक बात तू सोच के देख, माणस इसा कदम कद उठाया करे है, जिब उसने किमे न किमे दुख हो, अर इसने पक्का वो दुख लाग्या, जिब या मरण चाली थी। नहीं तो नू बता, जी तो सबने प्यारा है। माँ, या बात तो ठीक है। मरना कोई ना चाहता। रही बात गाम की, तो गाम की सारा किमे बताया इसने, जुई की बताओ सै, अर घर आला भी है, सासू सुसरा, पूरा परिवार है। बेटा अमन, तू जाके बेरो पाड़ के ना। तो एक मिनट इस सुन। बात की तसल्ली पूरी करके ना। या सै भोली ढाली, हर इसने कोनी बेरा किसे बात का भी। घर आला तो इसका बेटा विदेश में जा रहा है, पर बावली ने नू नी बेरा कौन से देश में जा रहा है। माँ, लागे तो बावली सै। एक बात बता, जे स्याणी होंदी तो सासू ससुरे ने दाब के राखे। तो उसने देख ले, रविंद्र वाली बहू ने, सासू ससुरे से कितने चंडाल थे, आंधे धार पे धर दिए। इब सारे आगे के चाले हैं, सारे जने सुई की नोक पर नाचे सै। या बात तो बेटा तू ठीक कह सै। नू कह्या करें, रूप रोवे कर्म खावे, रूप की धणियाणी लासी मांगण जावे। अपना अपना कर्म हो सै। अरे माँ, चिंता ना करे, बेरा तो मैं पाड़ दूंगा। दो ही में यार दोस्त सै मेरे घणे, उन तै बात कर लो। अरे नहीं, मैं जा आऊंगा, के घणी दूर सै। देख ले बेटा, मैं तो नू ही चाहूँ सूं, सुथरी ढाल इसका घर बस जे बस। जाइए बेद पाओगा बेटा, उठ तो कोनी, संदेशा तो खेती कोनी पाक्या करे। इब तमने भूख ना लाग रही? भूख लाग रही, चल घाल दे रोटी। मेरे बाबू ने बेटी मिल गई। हाँ। क्यों बाबू? हाँ, बात तो यही है भाई। बाकी एक बात है माँ, मेरा बाबू ऊपर ऊपर तो लड़ाई करे सै। देख ले। बेरा सै मन्ने इस बात का। हाँ। ये नू बोलण बोलण के सै, दिल तो ना कत्तई नू मोम का ले रहे हैं। सूसा वर्गा कालजा मेरे बाबू का। डट जा, तू लग गया मजाक करना, रोटी खा लिया हूँ मैं। रोटी खा ले, मेरे बाबू भूख लग रही होगी। लिया घाल के नाड़े खा ली मोमन। माँ ने चाह की तो कह दी, चाह चीनी किधर ही, मन्ने तो बेरा भी कोनी। ओह, मिल गई। तेरी हिम्मत क्यूकर हुई मेरी रसोई में बड़न की? किस तै बूझ के बड़ी रसोई में? भाभी, माँ ने कही है कि चाह बना एक तो अपनी गंदी जबान तै मन्ने भाभी मत ना कह, समझ गई? मैं तन्ने कुछ ना मानती सिवाय एक दुश्मन के। भाभी, मैं कौन सी दुश्मन होगी? तू दुश्मन ही है। अरे एक बात और सुन ले, मेरी माँ ने मानी है तू बेटी, मामी तन्ने कुछ ना मानते, तो अपनी हद में रह कर काम कर इस घर में। भाभी, चाय तो बनाना आई हूँ, अरे मेरे तो कौन सी दुश्मनी होगी? अगर मेरा ही घर परिवार होता तो मैं क्यों आऊँ मार? हाँ तो या ही बात सै ना, तू ढंग की ना थी, गरीब परिवार किसे खराब ना होया करे, कोई राजी ना अपनी बेटी ने खो के न। मेरे देख, मेरे माँ बाप भी आवें हैं, एक तो तू खुद ने देख, अर एक मन्ने देख, मेरा मायका, मेरा ससुराल, दोनों मेरे साथ खड़े रहे हैं। क्यों? क्योंकि मैं काम की हूँ। जब तेरे वर्गे लक्षण मेरे होंदे ना, तो कद के बाहर बगा देंदे मन्ने। के बेरा कित के कांड कर के आ रही है। भाभी, किमे कांड ना करके आ रही। अर तू कहवै नी कि मेरे सासरा आले साथ हैं, मायका आले साथ हैं। अगर मेरा भी परिवार मेरे साथ होंदा ना, तो आज यो दिन देखना ना पड़ता। जब दुखिया हूँ, जब मैं दो बात सुनने लाग रही हूँ, जब मैं धक्के खाती हांडण लाग रही हूँ, मन्ने कुछ ना चाहिए, दो टेम की रोटी चाहिए बस। मन्ने थोड़े दिन रह लेण दे, फिर अपना आप चली जाऊंगी मैं यो घर छोड़ के। मैं खुद राजी कोन्या किसी ने दुखी देख के और दुखी करके। रोना तो बहुत अच्छे तै आवे तने, मिनट में दो आंसू बहा देगी। लेकिन मेरी बात कान खोल के सुन ले, इन आंसुआं तै ना मेरी माँ बहकेगी, पर मैं ना बहकूं। मन्ने बेरा तू के चाहवे है, हम तेरे बहकाए में आ जावांगे, हैं, तेरी बात मान लेंगे, और फिर तू और तो सारा ऊंज बाहर के ना रफू चक्कर हो जाएगी। फिर तन्ने टोहंदे हांडांगे, तेरा नाम का नहीं बेरा, तेरा माँ बाप का नहीं बेरा, तेरा गाम गुआंड का नहीं बेरा, कर टोहवांगे तन्ने। ना भाभी, इसी कोई बात कोना। इसी ये बात है, आज के टाइम पर चाल यही हो रहा है। मैं सब जिसी कोना, आज जिसी तम सोचण लाग रहे हो ना कि वो तेरी शक्ल पे बेरा पाटा है कि कितनी चालाक है तू, शातिर है कती। वो कह के ना चालाक लोमड़ी, सूधी छिपकली घणे मच्छर खावे, सूधी बनकर रह जाएगी, अर फेर हाथ साफ करके चली जाएगी, है ना? नू सोच कै आई है ना, पर मैं तेरी या बात कदे पूरी नहीं होण दूंगी कि इस घर में मैं हूँ, समझ गई? मन्ने बेरा मेरा घर क्यूकर चालेगा, किस तरह चालण लाग रहा है, और आगे क्यूकर रहना है इस घर में। मेरी माँ लेके आई तने, जा मेरी माँ धोरे जा। और आज के पाछे मेरी रसोई में बड़ने की कोई जरूरत ना है। और रही बात दो रोटी की, जितना काम करेगी ना, जब तन्ने दो रोटी मिलेंगी, वो भी सिर्फ रसोई का बाहर बाहर। डांगरा कर दिया कर, झाड़ू मार दिया कर, पोछा मार दिया कर। एक नौकरानी बनकर रह इस घर में, रानी बनने की कोई जरूरत ना है। ना भाभी, मन्ने रानी बनन का कोई शौक भी कोनी। जिस तरह लक्षण भी कोनी तेरे रानी बनन के। रानी बनन खातर गुण चाहिए होया करते, तेरे में है के कोई गुण? अवगुणा तै भरी पड़ी है तू। जिसके माँ बाप साथ नहीं दे, और कौन साथ देगा? कोई बात कोनी भाभी, कह ल्यो, दिन है थारे कहण के और मेरे यहाँ सुणन के। जो थम काम कहोगे ना, मैं सारा काम कर लूंगी। हाँ, जा फिर। माँ ने चाह की कही थी तो माँ माँ बना दूंगी, और मेरी माँ है। आई अड़ चाल कै माँ कहण आली, बेरा ना कड़े काला मुंह करके आई है। लिकड़ी हांडै घर तै बाहर। जा हो सुथरी बढ़िया ढाल दियो, तो कौन छोड़ कर राजी अपनी बेटी ने, अपनी बहू ने? मन्ने छोड़ दे ना दो दिन भी, कह दूं ना के घर ना जाऊं, माथा में तोड़ी पड़ जाएगी। म्हारा घर क्यूकर चालेगा? सारा घर का काम करते करते भी धक्के मारती। कमी रह गई। हे देख, मैं सारा नीचे देख के आई हूँ। अरे बावली देख, कड़ै आके घाम में बैठी है। अर तले क्यों बैठी तू? हैं? सुनीता? बेटी सुनीता, रोण लग रही सै? मन्ने बेरा है, तेरी भाभी ने किमे कह्या तेरे तै? ना माँ, भाभी ने कुछ ना कही मेरे तै, बस न्यूए घर की याद आ रही थी। हे बेटी, किसके आगे झूठ बोलण लाग रही सै तू? दाई के आगे पेट लकोवै है? माँ सूं मैं माँ, अर माँ का दिल किसा हो तन्ने बेरा है ना, सारी समझूं मैं। अर उसने किमे कह दी तन्ने, मेरे तै क्यों ना बताई? कलह गा री सै वा, नू कोन्या भी तेरे आण पाछे कलह करण लागी है, और तो तेरे आण तै पहला भी घणे कलह गा री थी। माँ, मैं नहीं चाहती कि मेरी वजह से थारा घर में लड़ाई होवे। पहले बतेरा कलेश हो रहा है, तू क्या खातर लेके आई मन्ने? मर जाण देती। चुप, इब घणी नहीं बोल जाएगी। मर जांदी, मर जांदी। क्यों, तन्ने तेरी माँ पे विश्वास कोन्या? वा एक कलह करे सै, बाकी तो देख, सारे तेरे ते लाड लडावां है ना, तेरा बाबू मान गया, तेरा भाई मान गया, जिसे या भी मान जाएगी। माँ, अर उससे तो मैं बताऊंगी, देख। इसे लाड की मन्ने जरूरत कोना, जो मेरी वजह से इस घर में कलेश हो रहा है। अच्छा, इस माँ की भी जरूरत कोनी तन्ने, हैं? माँ। चल तो फिर नू करांगे, तन्ने मरना ही है ना, मैं तेरे गेली मरूंगी। ना। तो आज के बाद में इन आंख्यां में आंसू नहीं आना चाहिए। आई समझ में? कोई सा भी किमे भी कहे ना, तो सबसे पहला मेरे ते बताओगी, मैं देखूंगी उसने तो। बेरा नी भगवान ने मेरी किस्मत में के लिख राख्या। बेटा, भगवान के घर ने देर सै, अंधेर कोन्या, वो भी सुनेगा। अर देखिए, आगे ना सारा किमे अच्छा अच्छा ही होगा तेरे गेली। अर चल, अड़े क्यों बैठी है? रोटी खाई तने? एक्शन। नू बता, रोटी खाई तने? ना माँ, ना खाई रोटी तो। बेरा था इस बात का मने। चल, दोनों माँ बेटी है ना, आज कट्ठे रोटी खावांगे। अर तू है ना, नू ना सोचिए ना कि मैं सिर्फ तने बेटी मान मान के ल्याई हूँ, मेरी अपनी बेटी बना के ल्याई हूँ, कते अपने दिल तै। अरे बेटी ही सै तू मेरी। अर तने बेरा सै, आज तेरा भाई अमीन है ना, तेरे सासरे में जा रहा है जुई। अर वो आज सारी बातां का बेरा पाड़ के आओगा भी कौन से विदेश में जा रहा है, कड़े है, उसका फोन नंबर। अरे घर के नहीं बताओगे, कोई उसके यार दोस्त हैं, किसे न किसे ने तो बेरा होगा। अरे इस ऊपर वाले ने चाह्या ना, तो सब किमे ठीक होगा। अरे इब है ना, रोवे ना ना, चल दोनों रोटी खावांगे, मन्ने भी भूख लाग रही सै। आजा। के करूं, कुण से कुएं में पड़ूं, समझ तै बाहर बात हो रही है। मैं तो दिमाग के काम करना बंद कर गया, जिब ते इस घर में आई है। दिन रात दर्शन हो जाएंगे, मैं तो आंख ते देख कर राजी नहीं इसने। पर करूँ के, माँ भी मानने ने तैयार कोनी। किसकी मानेगी माँ? बुआ, बुआ धोरै फोन करूं, वा ही डांट सकै इब तो। हेलो। हाँ बेटा। राम राम बुआ। राम राम। मनीषा। हाँ बुआ। ठीक सै बेटा? मैं तो ठीक कोनी बुआ। के हो गया बेटा? थमने बेरा है ना मेरी माँ का, किसी क दयावान सै। बेरा ना कौन बणन खातर जा थी पटड़ी पे, उन्हें घर नै ले आई। और छोरी है, जवान छोरी, वो ब्याही थ्याही। पता या सारा लैन लगावेगी के? आज जमाना बेरा कौन सा आ रहा सै? मैं तो कह कह छिक ली बुआ, मेरी तो एक कोनी मानती, ना इस घर में मेरी चालती। इब सबनै तो वाह वाह दिखै है। मेरे बाबू भी नू कह दे, कोई बात कोनी, दुखिया है। और तो और थारा बेटा भी नू कह है, आगली नै दुख था जिब घर तै लिकड़ी होगी, और तेरा के जा है, दो रोटी खा लेगी। या बात मेरी माँ कह है। मैं तो समझा समझा बावली होगी कि दुनिया में रहना सीखो एक बार, देखो के कुछ चाल रहा के नी। कल हूंज बाहर कर लेगी तो कड़ै टोहवांगे इसनै बुआ? किस किस के दुख दूर करेंगी ये, हैं? इन्नै नू मन में हो सै के गम की भर ले, इसनै शर्म आणी चाहिए। सदा की बेवदी सै या, सुधरै कोनी या। मैं तो बुआ 5 साल तै इस घर में रहण लाग रही हूँ, लेकिन आज ताईं मन्नै तो यो माहौल देख्या कोनी था कि किसे नै भी ऐरा गैरा नै ठा के घर नै ले आऊंगी। अब आ छोरी देखेगी ना बुआ, तन्नै यकीन नहीं होगा कि इसमें दुख भी आ रहा है के। करणा के सै, मन्नै तू नू बता जल्दी सी। बुआ, तू है ना कल आए जा, मेरा समझ तै बाहर बात हो रही है, ना कोई मेरी बात सुणदा और ना कोई मेरी बात मानण नै तैयार। सारे ना आप आपकी चलाणी है। मैं तो इस घर में बेहूदी हो रही हूँ, नौकरानी हो रही हूँ, आगे पीछे काम करी जाऊँ बस इनका। काल किसका, मैं तो आ जाऊंगी, ठीक है? मैं तो दो भी ना गिणूं ही बैठी बस मैं। ठीक सै बुआ, थम आ जाओ, थम ही समझा सको माँ नै तो, और तो किसे की मानै कोनी, एक थारी थारी मानै है। मन्नै तो हार विचार के थारे धोरै फोन करणा ठीक समझ्या। ना बेटा, चिंता ना करे तू, या आई मैं, ठीक है? तू क्यां ना खाई ना, मैं बताऊंगी, इसका सपोड़े काढूंगी, तू बीच में ना बड़िए। ना बुआ, मेरा नाम मत ना लिए कि मन्नै फोन करया अर मन्नै बुलाई है तू। ना, मैं बावली सूं, तेरा नाम मैं ना ल्यूं, मैं कहूंगी मेरा तो मिलण नै जी करै था भाई बलवान तै, ज्यां तै आई सूं। ठीक सै बुआ। ठीक है बेटा। ले, इब डाटेगी बुआ माँ नै। कई दिन हो गए थे करते करते, मान जा माँ, मान जा माँ। मेरी तो एक सुणी कोनी, बुआ की देखूं क्यूकर टालेगी। ले आवे है तो किमे काम मैं कर ल्यूं, न्यू आंदे नू कहेगी तू भी काम की कोनी। गाम में तो आ गया, ये माणस आए, इसनै हो जाओ। राम राम जी। राम राम। इसे गाम के हो? हाँ, इसे गाम का हूँ। चोखा जी। उनका करण का घर कड़ै सी है? करण, करण तो कई भाई इस गाम में। उसका बाबू का, उसका दादा का नाम बता, फिर तो पिछाणूं भी गा। बाबू का नाम? हाँ, बाबू का नाम तो प्रेम सै और उसका दादा का सुरजन है। हाँ, हाँ, जाण गया। वो तो भाई विदेश में जा रहा है और उनका घर तो परला पाना में है, तू गलत आ गया। परला पाना में? अच्छा, कोई नहीं, ले चल्या जाऊंगा। मन्नै एक बात बूझनी थी। उनका घर परिवार किसा सै? उनका घर परिवार तो के भाई, उनके एक बहू थी, उसका तो बेरा कोनी कित जा ली। और उसकी जो सासू है ना, वा तो बहुत चंडाल है। चंडाल सै? अच्छा, ये तो सॉरी ठीक है थी। मेरी सासू खराब सै। जी, कद आगा वो? उसका कोई फोन फान नंबर सै थारे धोरै? देख भाई, गाम में जिक्रा तो सुण्या था, वो आण पे है और नंबर उसका मेरे पे है कोनी। या भी माड़ी बन गई, नंबर भी कोनी, बात कर लें। जी, एक काम करियो, वो आ जाए ना, तो उसनै नू कह दियो, तेरा लंगोटिया यार आया था आमिनी ब्याणी तै, उसतै मिल ले जाके नै। ठीक है भाई, आओगा जिद मैं बता दूंगा। और तेरा नंबर हो तो नंबर दे दे, मैं सीधा नंबर दे दूं। हाँ, नू करो, नंबर ले लो, और आए पास उसनै नंबर दे दियो, वो बात कर लेगा मेरे तै। हाँ, हाँ, नंबर दे भाई। अर नू कह दे, इस नंबर पर ना बात कर लेगा, घणी याद आ रही सै। हाँ, हाँ, ठीक है, मैं कह दूंगा, तेरा लंगोटिया यार आया था और नंबर दे। हाँ, बस इतना काम कर दियो, भला होगा थारा। ठीक है, ठीक। ना, देख, उरै आके तू फोन चलाण लागी। नू बता मन्नै, तेरी हिम्मत क्यूकर होई सुनीता तै सुणाण की? मन्नै के कह दी? अर किमे कही है ना, राह सिर की बात कही है। ओहो। ना बोली मैं। राह सिर की भी तू ही कह है, हम तो नू ही सां इस घर में, है ना? के उठा लिया उसने तेरा, नू बता दे। जब थम बोलो ना, तो मन्नै बोलण की जरूरत नहीं पड़नी चाहिए। और तो के करूं मैं? मन्नै किमे गलत कोनी करया। सही भी के करया है फिर माँ? तन्नै नू बता दे ना, उसने के उठा लिया तेरा, तू जो इतनी खार खाण लाग रही इसके ऊपर? तो मेरी बात सुन ले माँ, तू लेके आई ना उस घर नै, तो तेरे पल्ले का बांध के राख उसनै। जब नू घर में जगह जगह हांडेगी ना, मेरी रसोई में बड़ेगी, तो मैं नू ही सुणाऊंगी उसनै। ओ, इब तो पहले तेरी रसोई होगी, हैं? मैं मर गई। घर सै यू मेरा, अर नू तेरी कोनी चाले सारी। मैं आपनै कोनी नाटती कि आप मेरी रसोई मत ना जाओ, लेकिन मैं उसकी नाटण लाग रही हूँ कि मैं उसनै आप तै देख कर राजी ना हूँ। तू तो बेरा कोनी के राजी सै। के बण रही सै तू? क्यों सिर पर चढ़ रही बहू कै, हैं? जीजी, आप उरै? हाँ, मैं उरै। तू तो किमे कोनी बता, घर में के चल रहा है, बहू तो मेरे कहे की सै, सारी बतावै सै। बोले बहुत सै। अच्छा, मन्नै कोनी बेरा था कि या आग नू लागी सै, हैं? या इस घर में कोनी के आग लागी सै अर बिटोड़ा लाग्या सै, के करण ला रही तू यो? अरे बुआ, मन्ने गलत भी के कर दिया, जो घर की बात सै, जब घर क्यां नहीं बेरा पाटेगा तो इसमें रह के गया फिर? ठीक सै, मन्ने बेरा लाग गया, तू घर की भलाई सोचे है ना। जा तो, बुआ आ रही सै, इन खातर चा पाणी का इंतजाम कर दे, जा। तो इबी कह दे उसने, वा बना देगी चा पाणी, घणी अच्छी लागे वा। हे भगवान, जे वा किमे करे है तो इनने बुरा लागे है, जे ना करे तो बुरा लागे है। जीजी, आप उरे बैठो। नू बताओ, आज तक मन्ने कोई भी गलत कदम उठाया, गलत फैसला लिया है किमे? ना, कदे कोन लिया। आपने लागे है मैं कोई ऐसा फैसला लूंगी जिससे अपने घर में दिक्कत हो? जो बात सै वा बता दे ना, अकड़ी जकड़ी क्यों मारे सै? देख जीजी, या मरण जाओ थी और इसके आंसू मेरे पे देखे कोन्या गए ना। इब नू बताओ, कोई सामी अपना जीव हत्या होंदा देख सके है के? मन्ने जो सही लाग्या उस टाइम पे मन्ने वो करया, हाँ, मैं घरे ले आई। अर मन्ने कोन्या लागता कि भैया कोई इसे उसे खानदान की है। पैरण ओढ़णे तै, शान शकल तै, आप देखोगे ना, जिब आपने भी बेरा लाग जाएगा जीजी। वा तेरी बात मान ली, तू रोड पे ये ठेके ठावे सै के कौन मरे सै अर कौन जीवे सै, हैं? दुनिया दुखी हांडे सै। समझदे कोनी आप मेरी बात। एक बार आप उससे मिलके बात करके देखियो, फिर आपने जो सही लगेगा ना, वो करूंगी मैं। ठीक सै, उसने भी देख लूंगी मैं। ठीक है जीजी, छो में ना हो ना, दिमाग ने ठंडा रखो। ठंडा तो ठीक सै, आफत घलदी आणी गल में, बार कोन लागे। लेणे के देणे पड़ जाएंगे, मेरे भाई का गल में हार घल जाएगा बिना बात का। ना जीजी, इतना तो विश्वास होगा आपने, कै साल हो गए मन्ने इस घर में आई ने। आज तो संतोष, तेरे समझ में कोनी आवे। चल ठीक सै, मैं मान लूंगी, देखूंगी मैं, पाछे बात करूंगी। और बताओ, घरां सब ठीक सै ना? सारे ठीक सै, मेरे तो उरे चिंता हो रही थी, रात भी कोन लिकड़ी। कोई बात ना, इस बहू ने बेरा ही आपने किस तरीके ते बात बताई होगी, चिंता तो होणी ही थी अपने आप ते ही। पर ये आप चिंता ना करो ना, वा सै उरे और आ जाएगी ना, जब एक बार शांति ते बात करियो उससे। जल्दी बुला। बुलाऊं। हाँ, बुला के ल्या। शांति ते बात करियो। राम जाणे के आफत घाली राखे, सारा कुणबे ने टेंशन दे दी। नू नहीं देखे, टाइम माड़ा आ रहा है। माँ! माँ! अरे क्या हो गया? उरे लत्ते सुखाण लाग रही हूँ। माँ, मेरी अलमारी में एक भी टूम कोनी। टूम कोन्या? ए, नू कित जावे थी? अरे कौन ले गया? अरे तू ऊपर इस कमरे में आण ते पहला तो नीचे हम भी तो सां। मन्ने किसे बात का ना बेरा माँ, ठीक सै? मेरे टूम कोनी एक भी, और मेरे देख लाग रहा, जब मैं मर गई ना, सारा ने फांसी घलवा दूंगी, बता दी बात। बेटा, देख, तू शांत हो अर ठंडा दिमाग तै भीतर ने देख, पा जेगी किते न किते, नू कड़े जाओ थी। क्यों, कैसे तो रोला घाल राखे? मन्ने अच्छी तरियां देख ली माँ, ना तो घर ने टूम और ना वा टिंगरी घर ने। क्या हो गया? तो साफ दिखण लाग रहा है कि मेरी टूम लेके वा भाज गई। मन्ने तो पहले बेरा था कि चोरटी है। ना, ना बेटा, सुनीता इसा काम कोन्या कर सके। हाँ, मैं कर सकूँ इसा काम। बेटा, मैं नू तो कोन्या कहती भी तू कर सके है। तो टूम कड़े गई? धरती खा गई, आसमान निकल गया, क्या हो गया उसके? अरे तू क्या कह सै टूम है? कौन सी टूम, बता तो दे मनीषा। टूम कौन सी बुआ? सारी मेरी टूम, वा हूंज मार के लेगी, इनकी प्यारी बेटी। के कह सै संतोष या? ना जीजी, मेरा विश्वास टूट कोन्या सके ना, अर मेरा दिल गवाही कोन्या देता के सुनीता यो काम कर सके। दिल गवाही तो मेरा भी ना देंदा। अब मेरा बेरा नी के दिमाग में आई, मन्ने सारे घर की टूम हूंज मार के न एक थैला में घाल के धर दी, ले मेरी अलमारी में धर लूंगी और सेफ रहेंगी उड़े। मन्ने के बेरा के मेरी अलमारी में तै काढ़ के चल जाएगी वा। अर बुआ, ना तो टूम घर ने और वा छोरी घर ने। या आगी। या आगी। बेटा सुनीता। टूम दे मेरी वे। भाभी, कौन सी टूम है? जो तू लेकर गई है मेरी टूम, जो तूने चोरी करी है, वे टूम दे मेरी। डटेगी, सारा घर ने सिर पे उठा रही है। एक्शन। भाभी, कौन सी टूमा की बात करण लाग रहे हो थम? मैंने कोई टूम ना चोरी करी, मैं तो माँ घेर में चढ़ी थी, अरे इबे आई हूँ। एक्शन। माँ, तन्ने तो अपनी बेटी पे भरोसा होगा ना, मैं चोरी ना कर सकती। भरोसा इसने होगा, मन्ने कोनी। अरे मन्ने बेरा है, सारी टूम तेरे यार आशिक ने दे आई होगी। मेरे यार ने बना रखे तन्ने डाल के ने। सब दिन हांडी जा तू, घर तै बाहर सिंगार करके ने। घड़ी पक्का मेकअप करी हांडी जा, कौन देखेगा तन्ने? मनीषा, चुप हो जा, के बोलण लाग रही है तू? सही बोलण लाग रही हूँ माँ। सारी टूम कढ़वा दी री, चुप हो जा। इसने देखिए पर घर में चोरी होगी। बुआ, ए, थोड़ी सी पुराना हो जाएगी। आ जा। अमीन, क्या हो गया? तू यो बैग क्यां तै उठा रहा? क्या हो गया? इसने मेरे कौन सी टूम चोरी हो रही है? अमीन। बता, कौन सी टूम चोरी हो रही है? मेरी टूम चोरी होगी। कड़ै धरी थी? इसने काढ़ ली मेरी टूम। कड़ै धरी थी? भीतर अलमारी में धरी थी। भीतर अलमारी में धरी थी। बहुत बढ़िया। एक बात बता, तू भी किसे की बेटी है, किसे की नणद सै, जब तेरे ऊपर यो इल्जाम लाग ज्या, किसा स्वाद आवे? बता दिखा। तो मन्ने के गलत कर दिया फिर? जो बात है, मैं तो वाए कहण लाग रही हूँ। अच्छा, गलत भी ना करया तन्ने। इज्जत ना करनी आंदी ना किसे की, तो उसके लड़ाई नहीं करया करे। तो यो घर मेरा है, तो मैं देखूंगी ना, मेरा घर क्यूकर चालण लाग्या, चाहे मेरे घर में नुकसान होण लाग्या, तो मैं क्यों रहण दूंगी इसने इस घर में? ओए, यो घर तेरा है, जै इस घर ने अपना मानना है ना, तो आज यो इल्जाम उसके ऊपर ना लगे। इल्जाम कोनी, हकीकत है। क्यों मारण लाग रही है? ये भी सच्ची बता दे। बाबू, देख, इसके चक्कर में मार खाण लग रही हो। क्या मारे इसको? अमीन, के कहण लाग रे बेटा तू? सब सब क्यां तै कोनी बतांदा? बहू नू कहे मेरी टूम चोरी होगी। अरे इसने नू कोनी बेरा, जरा जरा तेरे ठिकाने सै ना, उन ठिकाने का सारा का बेरा मन्ने। जीजी। इसने धरी होंगी नीचे ये। अच्छा। या लेके गई काढ के ना। इसने आई ना कह दिनो इस घर में। ये सब दिन हांडै लाए घर में ऊपर नीचे, इसने बेरा है कि हाँ, ठौड़ ठिकाणा के है, कित के धरया जाया करे। हाँ बेटी, जब खेत में बाड़ खाण लगी, उस खेत में पैदा कोनी होया करे। बेटा, क्यों झूठ बोल्या तन्ने? अरे, इब भी सच्चाई बता दे। सच्चाई बताण लाग रही मैं, या लेके गई मेरी अलमारी में तै नीचे टूम, इसने धर रखे। कौन लेके गया है? कौन लेके गया है? तावड़ी बता। अरे, मारा ना छोरा। बेटा, अमीन, कौन लेके गया है? सच्ची बता। किसने धरी थी टूम नीचे? मन्ने धरी थी। फिर उसका नाम क्यों लेने लग रही? आगी याद है। मैं इसने घर तै काढना चाहूँ थी बस। हे मनीषा। जब मन्ने यो सब करया। तेरा आगा उठावा थी क्या? के उठा तेरा खोस के खावा थी? तो एक बार तुम खुद सोच के देखो, जे इसी भली होती तो क्यों करके किसने घर तै काढते? क्यों रोळ पाती, क्यों मरण जांदी या? अरे ओ पागले, जब तेरी सासू तन्ने दुखी कर जाए और मैं जा रहा हूँ बाहर, के करेगी तू? कोई किते बाहर कोनी जा रहा, जब धणी हो ना, तो नू दर ठोकर ना खावे या, या भी आपका घर ना बैठी पावर। मैंने सारी इंक्वायरी कर ली, इसका जो घर आला है ना, वो विदेश में जा रहा है, और जो इसकी सासू है ना, सासू, या तो किमे कोन्या, इस तै घणी खराब सै। जब तू उड़ै चली जा ना, तेरे पैर डगमगा जा। तो थमने के बेरा कित की है, कित की नहीं है? माँ तन्ने बेरा के? इसके माँ बाबू कौन है? इसका घर आला कौन है? मन्ने बेरा है कड़े की। या भैणी की है। अरे इस माँ की बेटी सै। आए बेटी। और तू इसने किम्मे भी कह। इतना जुल्म तो ना करना। सुनीता। कौन है यो इबे? बेटा सुनीता। बेरा नी, इस घर में तो कोई भी मुंह ठा के आ जा है। रैन बसेरा हो रहा है, यो घर कोनी। डटेगी। डट जा बेटी, डट जा। सुनीता, कौन सा बेटा ये? माँ, ये तो है। तुम इतने दिन कित जा रहे थे, एक बार भी फोन ना करा तुमने, राजी खुशी भी ना पूछी, मैं किस हाल में हूँ, किस तरह हूँ, दर दर की ठोकर खाण लाग रही हूँ। एक बार भी ना सोची कि मेरे बारे में तुमने नहीं छोड़ के चले गए। भगवान, माफ कर दे मन्ने। मैं रुपया कमाने के इसा लाग गया, मैं सब क्यां ने भूल गया, अपने घर ने, परिवार ने, तन्ने। मन्ने ना बेरा था मेरी माँ और मेरा बाबू इतना जुल्म करेंगे, तन्ने घर तै काढ देंगे। या आस ना थी मन्ने। ईबर बेटा, खुल गया के? एक बात बताऊं थारे तै, मानू हूँ के पीसा बगैर किम्मे कोन्या, पर पीसा खातर अपना घर परिवार ने ना भूलो ना। या तो शुक्र है उस दिन मैं इसने मिल गई है, जे मैं ना जाऊं टाइम पे तो या के तमने पांदी आज। आमीन। और माँ, हाथ जोड़ के माफी आमीन। मांगू और थारा धन्यवाद करूँ। खड़े, देखो, खड़े, खड़े। हमने मेरा घर टूटने तै बचा लिया। खड़े हो। बेटा, खड़े हो, खड़े हो, खड़े हो। इस घर के दामाद सो तम, अर दामाद दामाद नहीं, बेटे सो मेरे। अर बेटे नू घुटने के बल नू हाथ नहीं जोड़या करे है। मैं तो बस इब नू चाहूँ सूं, राजी राजी अपनी बेटी ने विदा करूंगी। और माँ। सुनीता, बेबे, मैं हो सका ना तो मन्ने माफ कर दिए। मन्ने ना बेरा था कि तेरा बटेऊ नू विदेश में जा रहा है। मैं नू सोचा करदी तेरा आगे पीछे कोई ना है, अर तू अड़ै चालाक बन के म्हारा घर उजाड़ के चल जाएगी। जो किमे हमने कमाया इतने सालां में, वो सब किमे हूँ जो बाहर के ले जाएगी। ना भाभी, हाथ ना जोड़ो, गलती कोना थारी। अगर मैं तेरी जगह मैं होती ना, तो शायद मैं भी यो काम करती। पर वो क्या करें, टाइम इसा खराब होवे नी, तो फिर उन्हें के करवा दे। यो तो इल्जाम लग गया चोरी का। सुनीता, गलती किसी की ना है, गलती टाइम की है अर किस्मत की है। वो किसी टाइम भी अपना खेल दिखा सके, पर जो कर इसने दिखा रखा था। तो मेरे तै गलती होगी, मैं गलती मानू ना, आगे तै मैं ऐसा कुछ ना करूँ माँ, बाबू। इब तू समझ गई ना, तेरे समझ में आ गई ना दाऊ, तो नू कर, अब तेरी ननद ने अड़ै तै विदा करण की तैयारी करो। हलवा बना ले, हाँ। रोटी बना, बढ़िया बना के खुआ के फिर घालांगे। बेटा, हाँ। नू कर, दामाद ने ले जाके, हाँ। नीचे बैठक में बैठो तुम। तू मेरे गेल हलवा बनवाइए। चल, तन्ने रसोई में ले चलूंगी। हाँ।